संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सब जन ला राम राम। स्वागत हे आप सबके हमर ब्लॉग वीडियो में। आज हमन ह आ गे हन संगवारी हो हमर खेत। तो गाड़ी ल ओकर रखे हन, अब्बड़ दुरिहा हावे हमर खेत ह। अउ आ गे हन हमन ह मोर मन भौजी के साथ में खेत। कदी घाम आत हे जी। हमन जाथन अभी खातू डोहारे ला, मतलब खातू बगराए ला। खेत में हमन ह खातू बगराबो। अउ एक तीर तीर के हमन घलो साफ करबो। वैसे तो खेत मन पूरा जोता गे हे, बहुत समय आ रहे ना, तब नहीं जोता रहिसे। अभी सब जोता गे हे खेत मन ह। और अब हमर खातू मन बगराए के बुता। लास्ट काम हे, ओकर बाद सीधा बावत होही। लास्ट काम हरे खातू बुता ह। ओखर बाद में एक ठन बाँच जाही संगवारी हो, पेरा धरे के हे। हाँ, लेकिन वो पानी गिरे के बाद धरबो ना, मतलब एक पानी गिरे, फिर धरबो, टक, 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 टक धरबो। एक पानी गिरे के बाद में पेरा धरबो, कहना हे हमर घर श्रीमती जी के। ये हम देख, देख, अभी आगे। सब कोती आदमी हे, सब कोती खेत, ट्रैक्टर वैक्टर सब चलत हे, देखो। खेती किसानी के दिन आगे, सब अपन अपन काम बुता में संलग्न होथे। उसी प्रकार से हमू मन ह अपन अपन काम बुता में संलग्न हन। अब हो सकथे आपो मन ह ई काम बुता में संलग्न हो, सबे के बुता हे गए हे। चलो जाए के बाद अउ देखात हूँ। तो यहाँ से हमर खेत के सीमा प्रारंभ होथे संगवारी हो। एक ठन ये वाले हरे, अब एक ठन ए हरे, मतलब ई दोनों ओर हर हरे लास्ट तक से। तीन ठन ए ओर में, तीन ठन ओ ओर में हे। ए ओर में से तीन ठन हे और ए ओर में से सीधा तीन ठन हवे। और एक कोती प्राकृतिक मनोरम जंगल में बड़े-बड़े हिरन लोग चर रहे हैं, गाय गरुवा मन चरत हे करा। हाँ? हाँ, ऊपर कोती ल खाल्हे कोती उतरत उतरत आबो। कते लाइन के पहले सीधबो? ऊपर के पहले सीधबो। ऐसे ऐसे उतारबो नहीं, ऐसे उतारबो। ये वाले हा, ये वाले खातू में पूर जही में? पूर जाही ना, सब्बो में तो, सब्बो खेत बर वो हावे। एदे वाले में आरू से कोनो हे करवा रहे हों मैं, एमे कम पड़ही वाले में। अउ वो डबरी वाली में ज्यादा हो गए हे। वो मतलब वो ओमे पूरा एक ट्राली, हाँ, पटक दे हों मैं। अब लेके जैसन होना रही, कुछ नहीं है, वो डोली ठीक नहीं हुई तो खातू देखे अच्छा हो जाई। हाँ। हमर खेत में इस साल पहली बार खातू आहे ना, गोबर खातू। अब इस साल पहली हमर किसानी मान के चलो संगवारी हो खेत में। ये पूरा भर्री हरे। इस साल कोई अब ये खेत ला भी बहुत सारा मैनेज के जरूरत हे संगवारी। देख सकत हो कितना ऊपर डिप्पर हावे ह, पूरा भर्री हरे ह। एमन में धान वान ज्यादा होए नहीं। ये साल हमन बोवत हन, आन साल सीत के रख भस देत रहेन। धान होथे, बोन हमन साल के, लेकिन मेहनत नहीं करन। हमर पहले बहुत सारा खेत रहे था। हाँ। पहले हम चाचा मन के घलोक बोन तू तो कहा था जी, बो के छोड़ देत रहेन। नहीं हो पात रहिस अच्छा से। निंदाबो। अब निंदाबो कोड़ाबो तब हो सकथे। तब जितना उम्मीद करबो तितना नहीं हो सकथे। हाँ, ई साल अब पहली ट्रायल हरे, और ओकर बाद में पूरा ट्रैक्टर में चलवाबो, ओकर बाद में बोर खनवा के रोपा लगाबो। और बोर ह तो अभी बैन हो गए कथे, अभी बोर खना के अनुमति नहीं मिले कथे जी। हाँ। हाँ जी, अब तो बोर बंद हो गई जी। हाँ, हमर खेत भर में खनवाबो दादा कतनो करके। तब वही पहले जाने रहते हैं तो पहले बता रहते थे, हम खनवाड़ा रहते हैं, तेरी रेत तो भी से नहीं, हमन खनवाड़ा तू ही चला गोरत रही, हम कैसे नहीं। तो मैं गोरे का बात है, खनवाने रहिस ना, किशोर मन घारी से था। तो तोला बिना पूछे नहीं करन। चलो संगवारी हो, अब हमार बूता शुरू होने वाला है। एक ठे हमरा ना पानी दीजिए। बता तो खातू हाँ, पानी गिरे से पहले काबर छिड़कथे? हाँ? खातू पानी गिरे से पहले मतलब? पानी नहीं गिरा, तेकर पहले छिड़कथे खातू कहियो जी, काबर छिड़कथे कहियो? बिस्सी मत आए कहिके जी, कीरा मकोरा मन ज्यादा आ जाथे नहीं, पानी गिरथे तहन गर्मी बढ़ जाथे। मैं जोरत जाहूँ जी, तें लेगत जा। पथरा म सोना उपजाबो, चल खेत डहर जाबो, चल खेत डहर जाबो, चल खेत डहर जाबो। हमन हा एक दिन में के ठन कर सकथन, बता भला जी। काला? डोली ना? खातू छितई ला। एक दिन में? एक दिन में एक ठन। एक हफ्ता धर ली था जी, पानी गिर जाही त बाय हो जाही। त के ठन करबो जी? एक जुआर में एक ठन। हाँ, मतलब एक दिन में दू ठन उरकती त बने होती। सही रहते, सही रहते। भरभरहा वाला रथे ना, त मस्त संगत हुई है। बने नहीं लगे। एदे करा वाला ज्यादा रुंधे नहीं लगते जी, पाला। तो अब हमन पीबो संगवारी हो पानी, काबर के हमन लग गे प्यास। तो पीबो जी। अब ये हरे हमर देसी फ्रिज, देसी फ्रिज। मैं पी रहे हो। सब्बो खेत में पूरे जे, पूरे हो। सब्बो खेत में हावे आज। डबरी वाला में ज्यादा हावे लेकिन। ओमे पूरा एक ट्रक डला गे डबरी वाले में। जानो मानो ना बतात हो, चूल्हा निकालत हस नी गरम चीज, तैसे असन गरम गरम भाप फेंकत हे खातू ह। उसना आय, उसने असन लगत मोला। तो संगवारी हो, फाइनली हमर एकर के कुड़िया हो गे समाप्त, पूरा सिता गे दे। अब हमन ह चल दे हन दूसरा कुड़िया में। दूसरा कुड़िया बच गे, ओकर बाद में दू ठन कुड़िया अउ बच गे, तहन ए डोली पूरा कुड़िया समाप्त। अउ ओकर बाद में अगले डोली में जाबो। ये वाले कुड़िया उतना ज्यादा बड़े नहीं है, जल्दी समाप्त हो जाही 15 मिनट में। माँ देख देख के कांद मन ल घलोक निकालत जाथे, कांद मतलब एक प्रकार के बन हरे। संगवारी हो, कोन कोन मन हा इसने गोबर खातू छितथो, ते मन हा कमेंट करके बताओ। यदि इस प्रकार से आजकल तो रासायनिक खातू मन के जमाना आ गए हे, कतको गोबर खातू छितबे तिहाँ ले यूरिया डीएपी डाले ल लगथे, लेकिन फिर भी से बहुत किसान मन हा अपन खेत में गोबर खातू डालथे घुरुवा वाले। त कोन कोन अइसन संगवारी हो हमर, जेमन ह अइसने वाले बूता करथो, बिल्कुल बताओ। पागल हो पूरा। गरमत हे, मर गे दाई, आज उसने कस लगत। एक ठन कुड़ी बस बच गे, तहाने पूरा ए डोली खत्म झाला हो गया हमार। उसके बाद में इस वाले डोली में जाएंगे। काली बिहने जल्दी उठबे, बता देत हूँ, नहीं तो पानी रुतहूँ मैं। तोर बूट के बारे में अब्बड़ चर्चा होथे गाँव में। हाँ, अउ कहा दिस का तोला जी? मैं मंगाहूँ संगवारी हो एला मीशो में। हाँ, वो दिन खेत आत रहे नहीं, हाँ। त मैं दुकान कर रुक गया। हाँ। ते गेस त वो पानी भर ते मन गोठियात रहिसे। आजकल फलानी जूता पहन के जाथे कहिके। अरे, तो सब जूता पहनत हे। मैं पहिनथों, ज्यादा होथे ना, सब झन ला गर्रा पार में देखनी हो जाथे ना जी। जूता पहिनथे अभी। मोर पहिनई ह, मैं फेमस इंसान के बाई हरों ना, त सब जानथे कि हाँ। अउ कोन कोन कहाथे तोला जी? नहीं कहा मैं कोई ला, कहना उचित नहीं है। खंती कोती घलो गोठ हो गे कथे का? ये दे संगवारी हो, वॉलमार्ट के बंदूक जूता, बहुत महंगा वाला जूता हरे। एकर जूता के बारे में पूरा गर्रा पार में चर्चा है। ताकि हमर गर्रा पार के मन तक जाने कि हमन कैसे खाथन पीथन। हमर घर एक तो इसने फेमस आदमी, ताकि जाने दुनिया। हाँ। गोठ हो जाथे कथे गा, हमर मन के वीडियो मन ला देख के गाँव में, ओखरे पास से ज्यादा वीडियो नहीं बनाओ संगवारी हो। मस्त एक ठंडा ठंडा हवा चलत नहीं। आहूँ तो कहा गर्मी असन लगिस हे, जैसे गरम पानी उलदे असन भक्के का। अब खातू मन हमर कहा तात तात लगथे जी। अब खातू अभी नहीं हो, नहीं, जुड़ाए नहीं, जुड़ाए के हा। पानी गिरतिस तब ठंडा आतिस का हो? पानी गिर के अगर देख, अगर पानी गिर ही अउ छिड़बो ऐसे कि कबो ना, तो बिच्छी, भूरी बिच्छी। अब पता है, मैं हा नहीं अभी तो बड़ खजूर घलोक निकलत हे गा। गर्मी में अपने अब तो निकल ही चढ़न। मैं हा नहीं, एक दिन का, कितने दिन हरे, मैं हा हमर, मतलब, भगवान पूजा खोली में, भगवान खोली कथन हमन, वहाँ मैं हा अतरी बड़ बिच्छी, भूरी बिच्छी। अब ओकरे झार ज्यादा रथे ना, बड़े बिच्छी से ज्यादा छोटे बिच्छी के झार रथे। मोला दू घाव चटकना डरे। हाँ, किसान ला पेट में रहता है ना, मैं 7 महीना। अच्छा, हाँ, वो हाथ वाले खेत में। हाँ। अभी वही खेत है। घोलन घोलन के रोए रहा। हाँ। धान में नहीं तुम्हें। नहीं वो, एक काटज खूटी ले ऐसे बर हरे जाने, किसान ला मैं हा, मतलब पेट में रही होता हरे। अहे वाले में हरे का, ओहे में, हाँ, वो अब्बड़ के हे का कथे, बिच्छी रथे, इसकी कहानी तुमन तीन चार चाबे रिस मोला, अउ टूरा ल पेट में रही हूँ। हाँ, घोलन घोलन के रहा, वही साल नहीं। उच वाले खेत में नोनी ल घलो कहे कर रिस का, सांप चाबे रिस ते वाले। ओ वाला हरे, हे वाला घनिया डोली हरे कथे ना? नहीं, एहे डोली हरे, डबरा डोली, डोली में हरे भालू। कहा चुरों, कहा चगा दे रहा है, मैं पड़ गया। चाची मन हम बोल देखे ला रहा है जी, कैसे करथे कि। अटकी मोटर है, वो अटकी मोटर है, वो अटिक नंबर ही से। ओला हे कर लिस, मोला हे करिस हे, मोर बहुत डौड़ रहिस हे। फिर कहा झारे। फिर कामता दिख के मैं का समझ असर पड़िस होही। थोड़ा ठीक लगिस कहाय। कौन कामता? अहे, लड़की के ऊपर बेटा है। ओहा, अहे बा, जादू मंतर ओला तो खोरट लोग खैर लान के देरिस का हो? वहू रही करिस। खोरट लोग बैगा है। हाँ। अब हमर का माथे बैगा ती है। न, वही हरे, हम कौन हरे? वही थरे। अरे। तू ही नहीं, ऐसे देख ले सर, खनारी तेकर छुए तो लटक गो है। लटक गो तो बता था, मैं घर, मोर घर जाके तो हम घर गाँव। ते घर डहन जाओ, ठीक डहन। कामता दिसे कि कामता लगे थे, जादू मंतर वाले मन के। त ओतकी बेर ले मोर मंजन ला निकाल, गर्मी में मंजन ला घसत गधी नहीं तो। हे जी, एक दिन सांप वाला आ रहिस हे, का पथरा कहा है धरथन, यही ल देखाथन तहन सांप मन ला धर डारथन, का है, त इतनो होई। हाँ, उसने, वैसने होई का? उसन कोई पथरा नहीं रहा जी, जिम सांप वाप मन नहीं होई। नहीं, मतलब, एक दिन आ रहिस हे नहीं, हमन एक ठन वीडियो बनाए रहे। तो दिखात रहिस हे। ऐसे कोई पथरा नहीं रहा, चीज पकड़े के बाद में सांप तो नीचे आवे। अउ ये घला कहे करिस, अउ पोटेशियम लगान तो हो ही करिस। मैं तो हे बताऊं का जी, एक ठो के हे, अगर सांप के बारे में ज्यादा जानना है नहीं तो गरुड़ पुराण देख, मतलब, ये छरे सीरियल है, एक नंबर है, मैं नहीं, वो है ना, देखत रहे, मतलब नहीं, सांप मन हमके, ओकर पहले एक ठन ऐसे नहीं रहथे का, जीव ऐसे दू फांकी हो जाथे, तेकर कुछ प्रमाण रथे, एहे घुटक डारथे, तो चाट डारथे जी, एहे ला, काला? अमृत ला नहीं, तब भगवान ह नहीं, एक कथू करे, हे ला, जीव ला हे कर देथे, का तो दू फांकी करथे। काखर? सांप मन के ला। ओकर पास दू फांकी रथे सांप ह? मतलब, एहम देखबे ना, ते सीरियल में गरुड़ पुराण हरे कुछ सीरियल, मस्त है, एक नंबर है। आज के हमन कमाड़ रहेन संगवारी हो, जतिक कमाना रहिस ततिक। एकर के पूरा कुढ़िया होगे संपन्न। अब घर जाए के बेरा हे। कहाँ गिर गए? चार ठन कुढ़िया रहिस न बंधु आज। अब घर जाए के हे, जाबो अपन अपन डेरा। ई को दिन नहा जाबे बंधु तो हुआ। साबुन में तोर बधार दे, कहाँ गिर गए जी? वाह। त नवा नवा धरे रही। त गिरतिस ते समझ भी आतिस ना, मैं ह तो गाड़ी के डिक्की में होई का जी? नहीं जी, मैं तो कपड़ा में दबाए रही। नवा नवा धर के आहूँ जी, नहीं जी।